एक कोई भाई हो, कठी गाम में मेळो लाग्यो, जणा आप घरआळी ने कह्यो, हूँ मेळे जई आऊँ, जणा बण कह्यो थे जई आओ। बण कह्यो जा तो आऊँ, पण कीं भोळो हो मन वो। बण कह्यो मेळे में भीड़ घणी, जे गुम गयो तो? बण कह्यो ऊं काऊं गुमो, थे जई आओ। तो ही मन में भरोसो नहीं कि नहीं, मने डर लागे हूँ गुम जाऊं। जण बा समझदार बाई ही, बण बीं गळ में एक काळो डोरो बांध्यो, ओ डोरो थारे गळ में है और आ थारी हैनाणी, हमें थे बुआ जो को गुमो नी। जण बीं डोरे के भरोसे बो मेळे बुओ गयो। पण मन में बहम हो गुम जां, जण बण मेळे में जावते आपको बो डोरो इयां काठो पकड़्यो, भई जे डोरो टूट गयो तो गुम जां। अब डोरे ने काठो पकड़्यो और मेळे में उन्ने बुन्ने, उन्ने बुन्ने फिरे। अब थे जाणो मेळे में भलो ही आवे, बुरो ही आवे, है ही आवे। कोई चोर हा, विचार कियो ईं गळ में कोई न कोई होने को फूलड़ो वेला। अर ओ काठो झेलूड़ो फिरे, आपणो तो काम यो ही है। बण भाई साहब कने हूँ निकळते हूँ झपटी दीनी, बो डोरो तोड़ लियो। डोरो ले गयो भाई, फूलड़ो तो हो कोनी। अब डोरो टूटते जेज वे तो बो भाई बण रोणो हरू कर्यो। और रोवे र काई कहे रे, हूँ गुम गयो। मेळे मुन मुन दौड़े र कहे, हूँ गुम गयो, हूँ गुम गयो। जण के समझदार आदमी ने रोक्यो, गुम्यो कहूँ, ओ बो भाई तो मोटो। बो तो भळे ही कहे, नहीं, हूँ गुम गयो। इण करते करते